तो फाइनली गाइज खेसारी भैया एगो नया गाना लेके आ गई, जोनी गाना के नाम बा डबल खिड़की। ना डबल खिड़की ना डबल रोटी, जौन की तो देख सकता लो। उ गाना एकदम बेस्ट बाटे है। डीजे वाला तनी गाना बजाओ। भाई लोग तो गाना ही सुन लेबे कइला लो। ई गाना एकदम मस्त बाटे। खेसारी भैया आखिर का कहतन समझता लो। जॉनिंग है एगो बात बताई, लव स्टोरी गाना आइल बाटे और ए बेरा ट्रेंड करताटे। ओही सेम इहो गाना बा डबल रोटी। लेकिन देखे कि ई गाना बाजी की ना देख सकता लो। तो लो ई व्यूज देख सकता लो कि जाते नहीं है यार। ओकरी बात से तो छोड़ लो, ई वीडियो के हम 14 घंटा बाद जाके सुननी है गाना के, तो फिर भी यार 5 लाख के अभी करीबन पहुंचे वाला बा। तो चलो लो ये गाना के बारे में बात करी जाओ कि आखिर गाना कैसन बा, आखिर क्या यहाँ पे व्यूज नहीं आवत। तो वीडियो लास्ट तक देखिए लो। इतना मत करो जे परान निकल जाओ प्यारी। तो भाई लोग ये गाना में लड़कियां कहेले कि तू तो जिंदगी भर रहो वेटिंग में, जोन की तो सुन सकता लो। एकरी बात खेसारियो भैया के उसे कम नहीं खन इहो कहे न कि जिंदगी भर बांध लो दोनों अपनी चोटिया में और खुलम ना। ऐसे ही कुछ बात जोन की तलो सुन ले बोलो। और तो को बता दी कि गाना के क्वालिटी और चाहे गाना के कुछ भी देखल जाओ, रिलिक्स से देखल जाओ, चाहे म्यूजिक जोन दिहल गइल बा में एकदम डेंजर और खतरनाक दिहल गइल बा। जोने एक दिहल गइल बा उंगा देखल जाओ तो इहो गाना बहुत ही जल्दी मिलियन में क्रॉस करी यार। लेकिन भाई लोग इतनी वीडियो देख के भाग मत जिए लो। काहे कि खेसारी भैया वो गानवा में अपनी मलिया खातिर इतना पगलाइल है नन की कहे नन की खेतो बाड़ी अपन बेच दे। तोहरा खातिर खेत बाड़ी बेचब हम यारी। तो भाई लोग इतने ना खेसारी भैया जो डांस कैले बनन गानवा में, ये देख के यही के तो दीवाना आदमी हो जाला। काहे कि खेसारी भैया के सन गाना आवेला भोजपुरी इंडस्ट्री में, जोने गाना में इतना कूट कूट के डांस भरल आवेला कि तो लोग देखबो तो बोरिंग फील ना हो तो लोग। और हर पोज में तो लोग डांस मिली हो में, जोन की तो देख सकता लो। सपना चौहान बाड़ी और खेसारी लाल यादव एकदम तहलका मचा देता लो ये गाना में। तो अब तो लोग के बता दी कि ये गाना पे आखिर व्यूज काहे नहीं किया आवत है। 14 घंटा में केवल 5 लाख काहे आइल बा। येहू के एगो रीजन बा। काहे कि तोहलो के बता दी कि वो गाना जो चैनल बाटे ओ पे जाके तोहलो देखबो लो नीचे वीडियो में, तो जितना वीडियो चाहे जितना गाना अपलोड बाटे ओ पे 400 500 1000 से अधिक व्यूज आइले ही नहीं के। तोहलो जाके देख लिया लो। और जोने चैनल पे 8 लाख सब्सक्राइबर बरसन वो चैनल के नाम नीमन भोजपुरी। और तोहलो के बता दी कि ये खाली खेसारी लाल यादव के गाना आइल बाटे तो मात्र 14 घंटा में 5 लाख व्यूज गइल बाटे। तो एकर मतलब ये बा कि वो चैनल के रीच कम हो गइल बाटे, यही से ऊपर व्यूज नहीं किया तो उतना आदमी पे पहुंच नहीं के पाओ। लेकिन बहुत ही जल्द इहो गाना खेसारी लाल यादव के ट्रेंडिंग लिस्ट में जाई। और इहो लव स्टोरी बाटे तो इहो गाना बहुत ही जल्द ट्रेंड करी और 100 मिलियन क्रॉस करी। अगर तो लो गाना के सुन लेना होकबलो तो जाके जरूर सुन लिया लो। अगर हमके स्टार देवे कोई तो 5 स्टार में से 4 स्टार देम। काहे कि एमे थोड़ा सा हमके सिंगिंग जोन बाटे प्रियंका सिंह कैले बड़ी उहे शिल्पी राज कैले रहती तो थोड़ा सा और बेस्ट हो गई। लेकिन फिर भी बेस्ट बाटे वो बस हमार डिसीजन बाटे। तो लोग कमेंट में जरूर बताइए लो। और चैनल पे नया बालो तो चैनल को सब्सक्राइब और वीडियो को प्यारा सा लाइक जरूर कर दिए लो। तो मिलता नहीं के नेक्स्ट वीडियो में।